युवराज, मैं दूत राम रघुवर का हूँ, युवराज देश किष्किंधा का, सुत बाली राज बानर का हूँ। यह धरा धाम पात, यह धरा धाम धन धान्य सभी जाएगा, रावण साथ नहीं है। यही समय यदि निकल गया तो फिर आएगा हाथ नहीं। इसलिए त्याग कर वैर भाव, उज्ज्वल मन का दर्पण करिए, कीजिए संधि रघुनायक से, सीता उनके अर्पण करिए। इतना जब बोलिस ना, त ते वाचा मोर फूल ददा घलो किहिस चंगा था। फूल ददा किथे हे, त कइसे फूल ददा किथे जी? वाह, बाली करा मितान बदे रहे ना, रावण फेर घुरघुरा गे था। एकरे नाम ले झन लेतिस किथों, तेकरे नाम ले टप ले लेथे रे, उही चपके रिहिस मोला। कइसे? रावण के देख घुरघुरा गे गा। कई झन मन तो पूछे घलो रावण ला, सही बात हे महाराज, बाली हे तोला अपन ककौरी में चपक दिस किथे। बाली अपन ककौरी में चपक दिस किथे, हमर सुनती बात हे भाई। अउ का सही गलत हे, आपे मन जानहू। रावण कथे त ककौरी में चपक दिस त का वो मोर से बलवान होगे का रे? देख, रावण एकदम तर्क करके बात ला अपन तरफ खींच दे। अरे धोखाधड़ी में चपक दिस, मैं चपका गेंव। कइसे बाली मोर ले बड़े होगे का? हमन दुनों झन बाजी खेले रहे रे, जेन हारही तेन हा जीतने वाला ला बोहे बोहे दुनिया दुनिया में घूमही अउ जन जन ला बताही, हाँ, जेला बोहे हंव तेने मोला हरवाय हे, एकरे करा हारे हंव मैं, हाँ, तेकर सेती एला बोहे बोहे किंदरत हंव। अइसे हमन बाजी खेले रहेन गा, हारही तेन हा जीतने वाला बोहे बोहे किंदरही। त ते गणित गलत लगा दे रे, निशाचर ल कहे रावण। बाली मोरे करा हारे रिहिस बाबू, तेकर सेती वो मोला बोहे बोहे किंदरे। अब चाहे ककौरी में बोहे रिहिस रहय, चाहे कान में बोहे रहय, चाहे मूड़ में बोहे रहय, चाहे पीठ में बोहे रहय, बोहे तो उही रिहिस ना। बाजी ल त मैं जीते हंव रे, अइसे कहि दे गा। अंगद ल पूछिस रावण हर, आजकल अंगद, त ते बाली के बेटा, त तोला तो शरम आना चाही बाबू, चुल्लू भर पानी में डूब मरना चाही। जेने तोर बाप ल मारे, तेकरे नौकरी बजावत हे, हैं? धिक्कार हे तोला। अच्छा बता, बाली आजकल कहाँ हे जी? तो अंगद एकदम ओकर दस गात्र तक गोठिया दिस। हाँ? बाली आजकल कहाँ रहिथे? तो अंगद किहिस, हो सकथे मैं बताहूं त ते विश्वास नइ करबे। काबर कान म सुनबे, मैं बताहूं तेला कान म सुनबे, त सुनबे त हो सकथे विश्वास नइ होही, त 10 दिन के बाद तो तैं उहें जाबे। देख, एकदम लास्ट में बता दिस ना। काबर सगा पहुना डिहवार ला खवा लेथे त जी हो जाथे पीछे। अउ 10 दिन के बाद ते जाने वाला हस उहें। अउ कहाँ हे बाली तेला डग डग ले आँखी में देख लेबे। अइसे एकर मन के भयानक संवाद चलत हे। पुनः एक बार अपन जन्मभूमि मातृभूमि टोनाटार के पावन भुइयां ला, समस्त माता पिता आप सब ला, गांव के डीह डोंगर देवी देवता सबके मैं